कैसे भाई, चिक्कन चिक्कन दिखत हस, कहाँ गे रहे? टूरी देखे गे रहे ना रे। अच्छा, पसंद आइस? ए, टूरी के नाव सुनबे चंदा। ये तो दादी पे कहना कर रही सुन। अरे भाई, ना अच्छा चंदा है, ताको तो मुंह कान पूरा कोयला है ना, सुंदर रह जाथे, एकदम रग रग लकारी भाई। तो टूरी नहीं देख। देखे हाँ रे, एकदम दिल से पसंद आइस, लेकिन ओकर लिए मैं हपट के गिर के भी जान दे सकत हूँ, ओतकी तार मोर पसंद आ गे। तो चेहरा किसी उदास उदास लागा। भाई, वो गधे का नहीं बन कर। मोर के तो भी तो नहीं बन कर रे। त संगवारी हो, मोला इंसाफ चाही। भले मैं डौकी नी पादन का होथे, लेकिन जैसे हमन टूरी देखे जाथन त हमर दई ददा मन कथे कि दऊ तोला टूरी देखे जाना है त दाढ़ी मेछा ल कतर डार कके, लेकिन टूरी के दई ददा मन टूरी ल काबर नी कहे कि तहूँ ल टूरा देखे आथे त ठेकली हो जा, मुंडी हो जा, काबर नी कहे। त मोला इंसाफ चाही, आप मन कमेंट बॉक्स में जरूर बताहा, इंसाफ दिलावा मोला। ठीक कहत हस भाई, सारा ठेकला तोला कोने टूरी दी? काकर बेटी हत्ती हाय ना तो। नहीं, भाई, रहन दे, महू जाके यहाँ तो नहीं होई, नहीं होई मोर बिहा। जहाँ महू साधु संत बनिहा, कहूँ मैं रायगढ़ सायगढ़ में जाके बैठे।